गांव में तो भैया हमार एतना जम्मल है कि जे चल दिले छतरवा में सब ताकेला कि यो झोराना एगो हीरो बच्चा रहला हीरो बच्चा जवन फैशन हम बना देली अब या जले ए बाबा लगा थी बाबा गोल लगा थी ई बाबा तू सरा लो कहा कर तू करे आ खटल पिया चल ये ससुर चल अरे बाबा हमन का सुना नहीं तू बम्बई गेला ला हां बम्बई छमा भाई ने अब रतिया उतरवी आइला हां रतिया उतरवी डरलिया ए साला चुप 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 ए बाबा एक बात कही तू बम्बई में गइला ला तो सुन ले बाबा कि बम्बई में पूरा फिल्म को शूटिंग होकेले पूरा हीरो बम्बई में रहला सो एकदम ए बाबा मिथुन हरे रहला पूरा हीरो से भेंट क के आइली एकदम साक्षात एकदम सामने बैठ के हेतर खटिया पर बैठ के बात भइलु ना लोगन अरे बाप रे बाप ए बाबा तो कथि बनो कि सबका हाल चाल बढ़िया बा हाल चाल सबका खराब एकदम खराब चलत है कुल हीरो कैसे बाबा का भइल का करबे घरी देखा त फिल्म उलिम चलते ना केहू का बेचारा कॉफी या चाय का दुकान करके हो जे चुपचाप खड़ा हो अंत बच्चा वाली अरे भैया पड़ा तू कथनी झोर बाबा आवा बैठा बैठा हाल खटिया बैठ के बातचीत हो गई एकदम चिन गई साला का बुझत रे बाबू हमके का बुझत साल तोले गांव में रहले त साल झोरन के तोले कीमत ना बुझला लो ना ना हमन का कीमत अमिताभ बच्चन भैया हमर संगे बैठल वाला बैठ के कहला भैया दिन दशा खराब है गरीब फिल्म उलिम केहू ना देखत कसी से बंद और सीडी से बंद हो गइल सब बंद हो गया चाय का दुकान करके बेचारू चाय बेचत रहला हमका पतो ये जो ने स्वर्जा राज हली बेचारी एक कप लिया के दिहला समन के दूना अच्छा वही में से लिया के हां वही में ए भाई मिथुन का मिथुन अरे बाप मिथुन का का हाल चाल पूछले बड़ा रे भैया यही तरह जात रही भैया देखत ठेला पर कुकुड़ी भूज के बेचत रहा दादा बड़ी दिन दशा खराब आज दोगन आया जे देवगन का बात कैले उ त चौराहा पर पान लगावत रहल कथा चूड़ा फेंकत रहल मैया रे मैया बड़ी दिन दशा खराब हो गई का कर साला कहली अरे कहली करे अजय देवगन बाबू का अरे कहता झोरन बाबा का कर देखला ये बैठ के फेंटत है भैया पता ही तो कथा फेंटत है ए वो शाहरुख खान लेकिन हाँ पान बड़ा जबरदस्त लगैले रहा कहली बाबू को पान खिया दे गच दे लगैला ज्यादा हाथ देने हमारो देहिया भिना गए है ना यही तो कहानी चल बाबा झोरन बाबा संग बाहर हमरो हीरो से मिल के आवे हम लोग गइबे न कैला आज शाहरुख खान का आलो शाहरुख खान का करबे पेपर बेचत हवा बेचारा रे बाप रे दिन दशा खराब चलत है गाड़ी पेपर में हां कहो बाबा सलमान खान का करत अरे सलमान खान का हालत का पूछले बड़ा हां उहे तनियो को बढ़िया काम करत अच्छा मेहरारू का चूड़ी बउखा लिपस्टिक बेचत है बेचारा कहली तो कहता है झोरन बाबा तू हरी लाख तक तू छौ ना है हम कल साले करधन दे दे तो कहता करधन बेचबे ना करीला ए बाबा अकाल अक्षय कुमार को अक्षय कुमार को हां अक्षय कुमार का तनी बढ़िया काम भैया जात रही वो बेचारा का करो उड़ा वो कहत बिना कुमार बढ़िया हीरो हमरे एक नंबर का हीरो ऐसा उनका बात सुना तो पहले वो का दिन दशा खराब है बेचारा का ए भैया इधर जात रही चौराहा पर भीड़ लागल है आज जब भीड़िया में हम जाके देख जब बेचारा एगो बानर के झुल्ली पैदा के डमरू बजा के नचावत है बेचारा वही तो 2 पैसा कमात का कर ए बाबा सुनील शेट्टी का सुनील शेट्टी बेचारा दुकान बढ़िया जमकल ले एक नंबर को वो दुकान कर बेचारा गोले गोला फूल किया छोला बेचारा बेचा का अब ऐसा काम करत हो अरे दिन दशा देखत ना अब ससुर ए यार झोरन बाबा का पता ना देखो दुकान बंद करते यार घुमत हमें नहीं उन्हें अरे 2-3 दिन से बंद कैले हम 3 दिन से ना आ दुकानिया पर देखला 4 गो तो ग्राहक खड़ा हुआ हां हर तब पूछत हम कि कहां बतो तो सर में लगता एक दिन का बाकी बंद रहले रोज बंद कैले रोज बंद कर देबे तो चप्पल हमार टूट गइल बा अरे हमारो खुलेवे निकल गेले निकल गेल ना आ दुकान पर गइले जा रहला ना आखिर में जूता जब सियत हवा तो खोले देन चाहिए बोले बा आई गोविंदा का हो अरे का बढ़िया काम करते बेचारा वो तो देखिए लस्सी बेचत रहे खड़ा होकर चौराहा की बगलिया कमी का हो गोविंदा भैया तो फिल्म बहुत देखल है बाबू टीवी पर कहता कि बाबा ये घड़ी बड़ी दिन दशा खराब है ये देखला लस्सी वाला वीडियो बना के यूट्यूब पर डालत लेकिन वो वीडियो चलत है लस्सी वाला देखबा तो मिली कहीं यूट्यूब पर सनी देवल का लो अरे का कहीं सनी देवल तो एकदम पागल हो गया बेचारा का भइल बाबा अरे घूम के बेचारा पूरन के जो कसटिया ना है सीढ़िया वाली आ एगो झोरा में ऐसा फाटल झोरा में लेके बेचारा बार घूम के बेचत ले लो मातू जे साला हाय जिद्दी फिल्म ले लो हाय ले लो बॉर्डर फिल्म ले लो कि केहू लेते ना रहे बेचारा कब सारे पागल हो के जमाने खत्म हो ए झोरन बेटा
अरे मर्द हो ये भीड़ लगौले हंसा तू जूता से खातिर तू यहाँ का करता ए बाबा बतियावत हो लोग अरे अरे बेटी और जूतावा चप्पलवा के दुकान है से काहे के बंद कइले हवा बेटी चार आवाज दुकान बंद कैले हम अरे मर्दवा था जूता चप्पल बनी बम्बई अब अब कलिया अरे खोल कनिया वीडियो में देखत रहे का बतियावत हो तो लोग पकड़ाई बा जोर में बम्बई गइल ना बम्बई से सब हीरो से मिल गइल बम्बई ना उत्तू दुका गइल ना अपन कनिया घाटी खात रहना बोलो तो बात सही है रे बाबू देखा तो हमारे साहिब भीटी मऊ चौकवा पर हमार चप्पल सिया वाली दुकान है बा हम के सपना वाली बात तो रतिया में सपना देखल हुए बताओ लगा ले कहो बुढ़ो 3 घंटा से हमन के बैठा के हमन का काम धंधा छोड़ा के ये कुल गप सड़क के बतिया अरे बाप रे केतन बाप केसन केसन बात बतियोले तो हमसे अरे ये मर्दा का पूरा हीरोइन का धजिया उड़ा कर देले बाण सलमान खान हाई करना आउ कोनो गांजा बेचत बा तो कोनो बात देखल सही बताओ तो हम 10 बजे सुत गई आई 8 बजे दिन साला ये सपने में लौकत रह सनी देओल सीधी अक्षय कुमार बुढ़ावा ना रहती जा तो तोहन के केतना डैले फसौले रहलो